बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम। PHP जे सिंधी वीडियो ट्यूटोरियल में तव्हांखे हिकु दफ़ो ॿीहर भलीकार चवां थो। मां आहियां सैयद अली नकी ऐं असां हिन वक़्तु कवर करे रहिया आहियूं इफ़ कंडीशंस खे, जंहिंमें असां नेस्टेड इफ़ भी पढ़ियोसीं ऐं नेस्टेड इफ़ अञा ताईं कंटिन्यू आहे। मां हिकिड़ो ॿियो प्रोग्राम हिन ते करणु चाहियां पियो। असां पहिरियों ई प्रोग्राम ठाहियोसीं नेस्टेड इफ़ ते, जंहिंमें सिंपल हिकिड़ी इफ़ हुई जंहिंजे अंदरि हिकिड़ी नेस्टेड इफ़ हुई। ठीकु आहे, मां ॿियो प्रोग्राम ठाहियां थो। जंहिंमें अगेन मां सॼो प्रोग्राम करण खां पोइ तव्हांखे सम्झायां थो। ॾिसो, ही मां प्रोग्राम ठाहे छॾियो। मोस्टली जॾहिं मां पंहिंजे स्टूडेंट्स खे ही प्रोग्राम बोर्ड ते जेको आहे लिखी करे ॾेखारींदो आहियां त उहो काफ़ी कंफ्यूजन जा शिकार थींदा आहिनि ऐं आउटपुट ॿुधाइण में काफ़ी स्टूडेंट्स खे मुश्किल थींदी आहे। ठीकु आहे, त अचो हिनखे थोरो सम्झूं था। असां वटि छा आहे, आउटर इफ़ आहे। ठीकु आहे, उन खां पोइ उनजे अंदरि हिकिड़ी नेस्टेड इफ़ आहे। ठीकु आहे, वरी उनजे अंदरि अगेन हिकिड़ी नेस्टेड इफ़ आहे। ठीकु आहे, मां थोरो हिननि जो अॻिते थो करे छॾियां ऐं इनखे बि थोरो। ठीकु आहे, हीअ असांजो आउटर इफ़, इनर इफ़, इनर इफ़। ठीकु आहे, जंहिंसां असांजो हिकिड़ो स्ट्रक्चर हिते नज़र अची रहियो आहे नेस्टेड इफ़ जो। ठीकु आहे, मां तव्हांखे पहिरें वारे प्रोग्राम में हिकिड़ो एग्ज़ाम्पल ॾेई करे सम्झायो त अगरि घर जो दरवाज़ो बंदि हूंदो आहे त कोई बि घर जे अंदरि इंटर थी नाहे सघंदो। ठीकु आहे, असांजो जेको कंपाइलर हूंदो आहे उहो मथां खां रीड कंदो ईंदो आहे, उहो ॾिसे थो त फॉल्स आहे, घर जो दरवाज़ो बंदि आहे। ठीकु आहे, मोस्टली स्टूडेंट जेके ग़लती कंदा आहिनि, उहा अॻ में मां तव्हांखे ग़लती ॿुधाइणु चाहियां थो। त मोस्टली स्टूडेंट छा कंदा आहिनि, ग़लती कंदा आहिनि त हिन इको खे छॾे करे हू चवंदा आहिनि ही इफ़ ट्रू आहे त इनर इफ़ आउटपुट ईंदो। ठीकु आहे, उन खां पोइ ही इफ़ बि ट्रू आहे त इनर इफ़ आउटपुट ईंदो। ठीकु आहे, ऐं उन खां पोइ ही एल्स बि ईंदो, छो त आउटर इफ़ फॉल्स आहे। ठीकु आहे, त ईअं न थींदो बिल्कुलु बि, छो त आउटर दरवाज़ो ई बंदि आहे त असांजो कंपाइलर हेॾे अंदरि एंटर थींदो ई कोन। हिन सॼे कोड खे असांजो कंपाइलर रीड न कंदो, छो त असांजी इफ़ जेका आहे उहा फॉल्स आहे, आउटर इफ़, यानी कि घर जो दरवाज़ो ई बंदि आहे त असां घर जे अंदरि एंटर कीअं थी था सघूं, पॉसिबल ई न आहे। असां वटि जेको आउटपुट ईंदो उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु छा ईंदो, एल्स रन। ठीकु आहे, असां वटि जेको आउटपुट ईंदो उहो आउटर एल्स रन ईंदो। अचो हिनखे मां रन करे ॾेखारियांव थो। क्लोज्ड ट्यूटोरियल्स, इफ कंडीशन एंड नेस्टेड इफ एंड एग्जांपल 2। ॾिसो आउटपुट असां छा अची रहियो आहे, आउटर एल्स रन अची रहियो आहे। ठीकु आहे, इहो असां वटि हिकिड़ी ॿिनि वीडियो जे अंदरि मुश्तमिल नेस्टेड इफ जी नंढड़ी सीरीज़, जंहिंमें तव्हांखे यानी कि टोटल अगरि इफ कंडीशन खे ॾिजे त 4 वीडियोस ते मुश्तमिल मां इहा सीरीज़ ठाही आहे इफ कंडीशन जी, फ्रॉम वीडियो नंबर 8 वीडियो नंबर 9, 10, 11 एंड 12 वीडियो। ठीकु आहे, इहे 4 वीडियो असांजो इफ़ ते मां ठाहियूं आहिनि, जंहिंमें असां इफ़ कंडीशन खे कवर कयो आहे। आई होप कि तव्हांखे इफ़ कंडीशन ते जेको आहे कमु करणु अची वियो हूंदो, या इफ़ कंडीशन सम्झ में अची वई हूंदी। मां वधीक बहितर सम्झां थो, छो त मां पंहिंजे स्टूडेंट्स खे जेको मुंहिंजो पढ़ाइण जो तरीक़ो आहे मां उहो ई हिते फॉलो करणु चाहियां थो, तव्हां सभिनी जे लाइ बि। त मां इफ़ कंडीशन ते पंहिंजे स्टूडेंट्स खां कुझु गेम्स ठाराईंदो आहियां। ठीकु आहे, त इनशाला मां
ट्राई कयां थो त नेक्स्ट वीडियो जेका हूंदी उहा मुंहिंजी इफ कंडीशन ते का न का गेम हूंदी जंहिंसां तव्हांखे इफ कंडीशन जो यूज़ेज पूरी तरह सां क्लियर थींदो त असांजी इफ कंडीशन किथे किथे यूज़ थींदी आहे या छो यूज़ थींदी आहे या कहिड़नि कमनि जे लाइ यूज़ थींदी आहे। ठीकु आहे, प्रोग्रामिंग सॼी इफ ते मोस्टली कमु कंदी आहे। ठीकु आहे, त छो त इफ खे सिंधी में फर्स्ट वीडियो में मां सम्झायो इफ कंडीशन जी वीडियो नंबर 9 में, त इफ खे अगरि सिंधी में चऊं त जेकॾहिं। ठीकु आहे, असांजी कोडिंग सॼी ईअं ई आहे। ठीकु आहे, बस जेकॾहिं ही कमु थिए थो त फलां आउटपुट अचे, जेकॾहिं ही कंडीशन आहे त फलां आउटपुट अचे, जेकॾहिं ही कंडीशन आहे त फलां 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 असां वटि आउटपुट अचे। असां वटि प्रोग्रामिंग सॼी इफ कंडीशन आहे मोस्टली, माने सभिनी खां वधीक यूज़ थींदड़ असां वटि शइ इफ आहे। ठीकु आहे, हाणे जीअं नेस्टेड इफ जो असां अगरि एग्जांपल वठूं त नेस्टेड इफ असां वटि यूज़ थींदो आहे मोस्टली अहिड़िनि जाइनि ते जॾहिं असां वटि कंडीशन जे अंदरि बि अगेन कंडीशन हुजे। जीअं फॉर एग्जांपल अगरि नंढिड़ो मां तव्हांखे एग्जांपल ॾियां त तव्हां कंहिं इंस्टीट्यूट विया हो पढ़णु या यूनिवर्सिटी विया हो पढ़णु, भाई यूनिवर्सिटी त खुलियल आहे। ठीकु आहे, आउटर गेट खुलियल आहे, तव्हां यूनिवर्सिटी अंदरि एंटर थी वियो, पर छा टीचर अवेलेबल आहे? ठीकु आहे, सेकंड कंडीशन। अब यूनिवर्सिटी खुलियल ई असां आयासीं यूनिवर्सिटी में, पर सेकंड कंडीशन जा छा टीचर अवेलेबल आहे, यानी कि छा असांजी क्लास थींदी, इहा असांजी सेकंड कंडीशन थी वई। ठीकु आहे, अहिड़े तरीक़े सां इहे त ख़ैर बेसिक एग्जांपल्स हुया, इन्हनि खे वधीक अॻियां असां प्रोग्रामिंग में यूज़ करे वधीक इन क्लियर करे वठंदासीं। हाणे अगरि तव्हांखे को क्वेश्चन हुजे, का कंफ्यूजन हुजे त तव्हां मूंखां पुछी सघो था, इन कमेंट करे सघो था हेठां। हिन वीडियो खे लाइक करणु ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा ऐं हिन खे शेयर करणु त बिल्कुलु बि न विसारींदा। इंशाल्लाह मिलूं था नेक्स्ट वीडियो ट्यूटोरियल में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।